हळयाळ जोयडा क्षेत्राचे आमदार आर.व्ही. देशपांडे यांनी अत्यंत दुर्गम भागात आशिल्ले खेड्या गावात भेट देऊन नागरिकांची समस्या ऐकले। जोयडा तालुक्याच्या तेराळी, सिसई, दूधमळा, डिग्गी, काळी उगमस्थान, बोंडेली, कवळादेवी देवस्थान तसेच बाजार कुणंग आणि इतर भागात वचून येऊन त्यांच्या नागरिकांची समस्या पळयले। तसेच खूप लोकांची समस्या सोडयले। खेड्या गावाची मुख्य समस्या म्हणल्यार रस्तो आणि ब्रिज करूक जाय म्हणून नागरिकांनी सांगले। लहान लहान ब्रिज करूक आमदार देशपांडे हेमी अधिकारीक सांगले। तसेच थोडे प्रदेश सूक्ष्म आशिल्ल्यान हांगा रस्तो करचे कामाक मंजूर झालेले अनुदान बी वापस गेला। पुढच्या दिवसाक परत एकपटी प्रयत्न करून अनुदान मंजूर करतले असे देशपांडे हेमी भरवसो दिलो। एक 10 वर्ग वयता मोठो व्हाळ लागता बंदार असो तिच्या वयल्यान ब्रिज केला पावसाक पाणी वयता बारीक बारीक भुरगे वयता सुंदर प्रदेश आसा, प्रेक्षणीय आसा। म्हाका माहिती दिसता हांव कित्याक हांगा रावना म्हणून घर बांदून, परंतु कष्ट बी आसा, फार कष्ट आसा। तरी तुम्ही राज्यो पणजो आणि तुम्ही जीवन कशें लागला आणि ह्या भागात संजय आणि रमेश सांगता तशें म्हाका ह्या भागात बोंडोली सगळ्या कोणले गाव 55 घर कित्याक सांगता म्हणून बाकी सगळी 10 घर 15 घर 20 घर 5 घर 50 घर 40 घर त्यांना हांगा येताना एक सांड लोकांनी उंच्या वचच्याक त्रास जावचे न्ही असो एक ब्रिज करा म्हणून एक मनवी केला। तेव्हा इंजिनियर सांगला इंजिनियर सांगला तेजे एस्टिमेट करून ते काम घेऊन सांगला आणि समाज मंत्री एक असा अनेक लोकांना सांगला कळले ते हांव विचार करता कशी करची म्हणून। आणि ह्या भागात तुम्ही फार कष्टाचे बरे लोक, जोयडा तालुक्याचे लोकच बरे, सज्जन लोक, कष्ट करणारे लोक आणि कष्टमय जीवन असं। अरण्याकाल सकाळच्या भोजनाला एक दिवस बरं जाता आराम असता, काय निसर्ग, झाडी, ते पक्षी, वाघ दिसला म्हाका, वाघ बी पळेल ना, पक्षी पळेल, बरे वाटतात। एक दिवसासाठी 365 दिवस राहूचे म्हणजे फार कष्टाचे काम। दिग्गी वैलेवाडा ಇಲ್ಲೇ ಒಂದು ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಕೇಳ್ತಾರೆ ಎರಡನೇದು ಇವರು ಬಂದಾರ ಅಂತ ನೋಡಿ ಏನು ಸರ್ ಅದು ನಾನು ನೋಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತೀನಿ ಸರ್ ಅದು ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ अरे सांग की रे हाईट करून देऊ ಈಗಾಗಲೇ ಇದೆ ಸರ್ ಅದು ಹೈಟ್ ಮಾಡಬೇಕು ಈ ಸ್ವಲ್ಪ 2-3 ಫೂಟ್ ಆಯ್ತು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶಾಲೆ ಹೋಗಲಿ ಮನೆಗೆ ಮಳೆಗಾಲದಲ್ಲಿ ಪಾವಸ ತ್ರಾಸ ಅದ ಯಾವ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಇರೋದು ಇಲ್ಲದ್ರೆ ಸಣ್ಣ ತನಕ ಇದು ಕಾಮಗಾರ ಕಾಸುವೆ ಕಾಯ್ ಸಾಕು ಸರ್ असं हो नोट ಮಾಡ್ಕೊಂಡು ನಿಮ್ದರ್ ನೋಡಿದ್ರೆ ಎಲ್ಲ ಏನು ಯಾವ ದೊಡ್ಡ ಕೆಲಸ ಪೈಪ್ ಕನ್ವರ್ಟ್ ಮಾಡಿ ಏನೋ ಮಾಡಿಸ್ತೀವಿ सरकार हवा पत्र बदलले जोडा तालुका ಇಲ್ಲಿ ಏನಿತ್ತು 4 ಮಿರಾಶಿಗಳು ಈ ಗುಡಿಗದಾರೆ 4 ಜನ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದಾರೆ। ಇದು ಒಂದು ಬಹಳ ಪುರಾತನ ದೇವಸ್ಥಾನ, 100 ವರ್ಷ ಹಿಂದೆ ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಒಂದು ಪವಿತ್ರವಾದ ಕ್ಷೇತ್ರ। ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಇಲ್ಲೇ ಹೋಳಿ ಆಗೋಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಜಾತ್ರೆ ಆಗ್ತದೆ, ಅದು ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಜಾತ್ರೆ।
ಅವ್ರು ಹೇಳಿದ ಪ್ರಕಾರ ಸಾವಿರಾರು ಜನ ಗೋವಾ ರಾಜ್ಯದಿಂದ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಿಂದ, ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆಯಿಂದ ಬಂದು ಭಕ್ತಾದಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಳ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಅವರೇ ನಿರಾಶೆ ಹೇಳಿದರು, ಸರಿ ಇಲ್ಲಿ ಏನೂ ಇದ್ದಿಲ್ಲ, ಆದರೆ ಈಗ ತಾವು ಜವಾಬ್ದಾರಿ ತಗೊಂಡಂತ ಶಾಸಕ ಆದ ಬಹಳಷ್ಟು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೆಲಸಗಳು ಆಗಿದ್ದಾವೆ. ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಇದಕ್ಕೆ सरोवर ಅಂತೀವಿ ನಾವು, गुडीगे हे ह्या पाण्याचा उपयोग करता तुम्ही देवळा का? ह्या पाण्याचा उपयोग करता. ಹಾಗಾಗಿ ಇದರ ಒಂದು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಬೇಕಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಯುವಕರು ಈಗ ಡಿಸ್ಕಸ್ ಮಾಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳಿದ್ದೇನೆ ಇದರ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡಬೇಕಂತ. ನರೇಗಾದಲ್ಲಿ ಸಣ್ಣ कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.